सरस्वती ने स्वर दियो कि गुरु ने दियो ज्ञान और मात पिता ने जन्म दियो है और कर्म लिखे एगो गीत आप सब तनी सुन ली हमारा तरफ से रुआ सामने बैठल बनी प्रणाम करतनी आपके एगो गीत आप सबके एगो मैसेज दिए के चाहतनी ए दुनिया में लोग लोगन के गर्दन काटता लोग लोगन के मारता लोग लोगन से चुरावे खातिर लूटे खातिर पड़ा रहता लोग बेईमानी करत रहता लेकिन यही गीतिया के भाव से हम आप सबके एगो संदेश दिहल चाहतनी गौर से सुनब जा 4 दिन के जिंदगी बा मेहमान बन के जिया 4 दिन की जिंदगी मां मेहमान बन के जिया ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया 4 दिन की जिंदगी मां 4 दिन की जिंदगी मां मेहमान बन के जिया 4 दिन की जिंदगी मां मेहमान बन के जिया और आज तो ई नौबत आइल बा कि लोग लोगन से दूरा भागता अब बताओ आज इधर परिस्थिति आ गई दुर्भाग्यशाली समय आ गई जो न समय में लोग इंसान से डराता भूत के कामे नहीं खे दुनिया में ये दुनिया में और केहू के कामे नहीं खाली इंसान से डराता ऐसा परिस्थिति आ गई ऐसा दिन देखे के मिलल यही से कहे के बा कि जिंदगी के कोनो भरोसा नहीं खे आज हमनी के बैठल बनी जाए संग बतियाओ तनी जा थोड़ी देर बाद रास्ता में चलत तनी का हो जाई कहां कौन चीज छुआ जी केहू नहीं के जान सर्दी जुकाम हो जाए 2 दिन में सुना तनी की यही तो कहेगा ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया सुनाओ तनी ई भजन कहीं सुने के ना मिली ई भजन खाली हमारे YouTube चैनल पे मिली चिंटू सेवक ऑफिशियल हमारे चैनल के नाम है रुआ चैनल पे जाइए तो ई भजन सुने के मिली कैसे हो बचपन बीती बीत जाई जवानी बचपन बीती बीत जाई जवानी बाबू हो जो ना बार में ही टेम्पू लागता जो ना गाल में ही फिर सवाल लागता ई गाल लेके झूल जाई ई बार एक करिया से सफेद हो जाई बाबू बचपन बीती बीत जाई जवानी आई बुढ़ापा ना चली मनमानी आई बुढ़ापा ना चली मनमानी कबीर रस हो देखिए बहुत बड़े पुरस्कार मिलल आंसू स्टूडियो जेकर इधर कैमरा लाइट साउंड देखतनी आपके स्वागत बाबा की तरफ से 1 रुपये पुरस्कार मिलल हार्दिक स्वागत अभिनंदन करतनी कहे के बाद संत कबीर रस खान बन के जिया संत कबीर रस खान बन के जिया
केकरा केकरा ई बात सही लागत है हमार तनी हाथवा तनी होइते उठा के तनी बता दी जेकरा नीक लागत हो कि बतिया सही बा तो दोनों हाथ उठा के थप्पड़ी बजाती हमरा गीत पर ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया ए बाबू दुनिया में इंसान बन के जी हो 4 दिन की जिंदगी बाप है मान बन के जिया 4 दिन की जिंदगी बाप है मान बन के जिया ए बाबू दुनिया में इंसान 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 बन के ए बाबू दुनिया में इंसान बन के जिया। यही धुनवा पे एगो गोपाल राय जी गीत गौले रहनी गीतिया याद प्रताप सबकी इच्छा हो तो सुना दी।